आहे जिथे सखर में IBA सखर जो वाइस चांसलर निसार सिद्दीकी लाडाणो करे वियो आहे। प्रोफेसर निसार सिद्दीकी के कुछ ॾींहं अॻु तबियत ख़राब थियण खां पोइ कराची जी ख़ानगी अस्पताल में दाख़िल कयो वियो हो, जिथे अॼु संदसि साह जी तंद टुटी पई आहे। इन हवाले सां वधीक ॻाल्हाइण लाइ असां टेलीफोन लाइन ते मौजूद आहिनि प्रिंसिपल IBA पब्लिक स्कूल सखर। उन्हनि सां ॻाल्हाईंदासीं, पुछंदासीं त इन अफ़सोसनाक जेको असासो आहे सिंध जो उनजे विछण ते उन्हनि जो छा चवणु आहे। अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम सलाम सर, निसार सिद्दीकी साहब अॼु लाडाणो करे वियो आहे। हिक तरीक़े सां सिंध जो असासो हुयो, अवां इन बारे में छा चवंदो? मां त इहो चवंदुसि त इहो साईं निसार अहमद सिद्दीकी सिंध जो सर सैयद अहमद ख़ान हुयो ऐं उहो न रुगो सिंध जो पर पूरे पाकिस्तान जे लाइ अफ़सोसनाक ख़बर आहे। जीअं सर सैयद अहमद ख़ान नंढड़े स्कूल खां हिकिड़ी स्ट्रगल कई, साईं निसार अहमद सिद्दीकी जो पब्लिक स्कूल जे 2 कमरनि खां सखर यूनिवर्सिटी जो क़याम अमल में आंदो ऐं सखर यूनिवर्सिटी खे न रुगो इन मुल्क में मञरायो पर पूरी दुनिया में मञरायो। जी इन वफ़ात के मौके ते मां ॾिसां पियो सोशल मीडिया ते, प्रिंट मीडिया ते, इलेक्ट्रॉनिक मीडिया ते त पूरो मुल्क गम में आहे। स्पेशली जेके गरीब माण्हू आहिनि जंहिंजो साईं सहारो हुयो, ऐं असां इहो था ॾिसूं त अॼु वाकई जेके गरीब स्पेशली इंटीरियर सिंध जा जेके गरीब नौजवान आहिनि उहे वाकई अॼु यतीम थी विया ऐं इंतिहाई दुख जी ख़बर आहे। अलाह साईं बहितर कंदो, पर इहो शख़्स जेको हाल आहे उहो मूंखे नथो लॻे त इहो त जल्दी भरिजी सघंदो आहे। सर उन्हनि जी आख़िरी रस्मनि जे हवाले सां कुझु ॿुधाइजो। अवां जी तरफ़ां उन्हनि जी आख़िरी रस्मनि में शिरकत तमामु वेंदो? जी जी, आख़िरी रस्मूं साईं जी जेका डेड बॉडी आहे, साईं छो जो वफ़ात खां कुझु ॾींहं पहिरियां साउथ सिटी हॉस्पिटल कराची में एडमिट हुया। साईं खे हार्ट जी तकलीफ़ हुई। हाणे साईं जी डेड बॉडी कराची खां सखर ॾांहुं रवानी थी चुकी आहे ऐं शाम जो 7 बजे पहुची वेंदी सखर में। इंशाअल्लाह साईं जी जनाज़ा नमाज़ 8:30 बजे सखर IBA यूनिवर्सिटी जे क्रिकेट ग्राउंड ते थींदी ऐं साईं जी तदफीन बि सखर IBA यूनिवर्सिटी जे अंदर ई, जीअं अलामा काज़ी जी तदफीन थियल आहे सिंध यूनिवर्सिटी में, ईअं ई साईं निसार अहमद सिद्दीकी साहब जी तदफीन बि सखर IBA यूनिवर्सिटी जे अंदर थींदी। छो जो साईं ई आहिनि जंहिं इहो इल्मु जो ॾीओ ॿारियो हो ऐं असां चाहियूं था त उहा तदफीन बि उते थिए। सर, निसार सिद्दीकी साहब सिंध जे शागिर्दनि जे लाइ एॾो सुठो ऐं एॾो वॾो इदारो क़ाइमु कयो जंहिंजी पढ़ाई जी जेका आहे उहा सॼे सिंध में तारीफ़ कई वेंदी आहे। उन जे हवाले सां ॿुधाइजो त एॾो वॾो बैनुल अक़वामी सतह जो तालीमी इदारो उन्हनि ठाहियो, इन हवाले सां अवां छा चवंदो? ॾिसो, मां त इहो चवंदुसि त इहो विजन हुयो, छो जो साईं हिकिड़ो रिटायर्ड कमिश्नर हुयो ऐं तव्हां ॾिठा आहिनि काफ़ी रिटायर्ड कमिश्नर आहिनि, पर जॾहिं साईं पंहिंजे रिटायरमेंट खे वेझो पहुता साईं हिकिड़े इदारे जो बुनियादु विधो ऐं कुझु ई सालनि में उन हिकिड़े कमरे मां 2 कमरनि मां साईं हिकिड़ी बहितरीन यूनिवर्सिटी क़ाइमु करे ॾेखारी। तव्हांजो चवणु दुरुस्त आहे त इहो सिंध में हिकिड़ो बहितरीन इदारो आहे, बल्कि इहो सिंध में न पूरी दुनिया में मञियल इदारो आहे। ऐं सखर IBA यूनिवर्सिटी जा मेमोरेंडम ऑफ अंडरस्टैंडिंग MOU जंहिंखे चवंदा आहियूं, उहे दुनिया जे काफ़ी डेवलप्ड कंट्रीज़ जे यूनिवर्सिटी सां आहिनि। मां इहो चवंदुसि त ही इंटीरियर सिंध में स्पेशली जेका अपर सिंध आहे उन में का बि अहिड़ी यूनिवर्सिटी कोन हुई जेका क्वालिटी एजुकेशन ॾेई सघे ऐं साईं इहो ॾीओ ॿारियो ऐं हिते रोज़गार जा मौक़ा मिलिया। ऐं सखर सिटी जेको आहे उहो सखर IBA यूनिवर्सिटी खां पहिरियां कुझु कोन हुयो, पर सखर IBA यूनिवर्सिटी सां उहो न रुगो यूनिवर्सिटी हिकिड़ी बहितरीन क़ाइमु थी, पर सखर सिटी जी एतिरी डेवलपमेंट थी जो हींअर तव्हांखे ईअं लॻंदो त सखर हैदराबाद खे क्रॉस थो करे। इहो सिर्फ़ु हिकिड़ी यूनिवर्सिटी जे करे रोज़गार जा मौक़ा मिला ऐं इंडस्ट्रीज़ में डेवलपमेंट आई, छो जो सखर IBA यूनिवर्सिटी जो इंडस्ट्री सां इलाक़ो हुयो। उनजे करे ई हर माण्हू गम में आहे, हर माण्हू दुख में आहे। सखर अॼु मां सम्झां पियो सखर अॼु यतीम थी वियो आहे। अलाह साईं मदद कंदो तव्हां सभिनी जी ऐं साईं खे जन्नतुल फिरदौस में जाइ अता फरमाईंदो।
अलीगढ़ चहांग साहब अवां टाइम कढियो असांजे दायरे लाइ वॾी महिरबानी। नाज़रीन